खबरों जो सिलसिलो जारी रखंदे ख़बर शामिल कई मलीर मां सैयद सलेमान शाह जी रिपोर्ट मुजब टाउन कारपोरेशन इब्राहिम मैदरी यूसी चौकोडे जे वन जे मुबैना नाक़स कारकर्दगी खिलाफ एक शहरी मलीर अदालत पहुंची वियो, जंहिं बाद अदालत लाॻापियल अख़्तियारनि खे नोटिस जारी करे ज़ाती हैसियत में तलब करे वरितो आहे। शहरी तौहीद हुसैन एडवोकेट कालम 133 तहत सीनियर सिविल जज जुडिशल मजिस्ट्रेट मलीर जी अदालत में दरख़्वास्त दाख़िल कराईंदे मौक़िफ़ अख़्तियार कयो त टाउन इब्राहिम हैदरी यूसी चौकोडे वन जे इंतजामिया साफ़ सुथराई ऐं नेकाल निज़ाम खे बहितर बनाइण में नाकाम थी चुकी आहे, जंहिं सबबि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रस्तनि ते कचरे जा ढेर ऐं गटरनि जो पाणी बीठल नज़र अचे थो। दरख़्वास्त गुज़र अदालत खां इस्तदआउ कई आहे त लाॻापियल इदारनि खे फौरी तौर सफ़ाई ऐं सेवरेज जा मसइला हल करण जो पाबंद बणायो वञे, जीअं रवासनि खे पेश ईंदड़ तकलीफ़ुनि जो इज़ालो थी सघे। अदालत दरख़्वास्त घुर जी कार्रवाई कंदे चेयरमैन टाउन कारपोरेशन इब्राहिम मैदरी ऐं यूसी चेयरमैन खे काउंसलर ऐं डिप्टी कमिश्नर मलीर, असिस्टेंट कमिश्नर मलीर, SHO शाह लतीफ़ ऐं टाउन ॿियनि खे नोटिस जारी करे छॾिया आहिनि ऐं कंहिं 19 फरवरी ते तलब करे वरितो आहे। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त केतिरनि ई महीननि खां सफ़ाई जो निज़ाम धरमभरम आहे, गिटनि ऐं रस्तनि ते गंदो पाणी भरियल आहे, मगर इंतज़ामिया जे कन ते जुई नथी चुरे। बार बार चवण बावजूदि कंहिं बि क़िस्म जो इज़ालो न थियो, जंहिं जे करे मजबूरन तौर अदालत में दरख़्वास्त दाख़िल करणी पई।